मुअज़्ज़ज़ हाज़रीन ख़वातीन हज़रात, लतीफ़ी रिहाण में असांजे हिन 21वीं सदीअ जा ॿ ॿारड़ा आहिनि जिन हैरत अंगेज़ तौर ते शाह लतीफ़ जे रिसाले खे अल्फ़ाबेटिकली यादि कयो आहे, अलिफ़ बेवार उनखे यादि कयो आहे। ऐं गुज़िरियल दफ़े जॾहिं हिकिड़े अदबी प्रोग्राम में हुननि खे इंट्रोड्यूस कयो वियो त असांजे मोहतरम साईं सकाफ़त जे सूबाई वज़ीर सरदार शाह मुतासिर थी हिन साल जेको शाह लतीफ़ जो मेलो थींदो उन्हनि जी ख़िदमत में शाह लतीफ़ जो अवॉर्ड पेश कयो वेंदो ऐं दिलि चवे थी त इहो बिल्कुलु जाइज़ अवॉर्ड आहे जेको उन्हनि ॿारनि ॾांहुं वेंदो। ही ॿारड़ा आहिनि इंतख़ाब अली ऐं राहत बुर्दी जेके असांजे दौर जे हिकिड़े निहायत सिंध परस्त शाह लतीफ़ शनास सिकंदर बुर्दीअ जा ॿारड़ा आहिनि। ऐं सभिनी जी ताड़ियुनि में हिननि खे स्टेज ते गुज़ारिश कंदुसि त अचनि इंतख़ाब अली ऐं राहत बुर्दी। जाम शोरे मां आया आहिनि ऐं दरियाह सिंध जे किनारनि ते रहंदड़ हिन जी दिलि दरियाह सिंध वांगुरु आहे। हिन ॿारड़ा अव्हां खे जेको मौजज़ो ॾेखारींदा उहो ही त पहिरीं त शाह लतीफ़ जा बैत जेके हिननि खे दिलि चवंदी उहो ॿुधाईंदा, पर अव्हां सभिनी खे ओपन दावत थी ॾिजे त अवी शाह लतीफ़ जो जेको बि अल्फ़ाबेटिकली तव्हां चवंदो अलिफ सां बे सां पे सां जेके बि राइज लफ़्ज़ आहिनि अल्फ़ाबेटिकली जेके बि कुलियात या दीवान में अची सघनि था, हाँ मिसाल रे या नून सां त को बैत कोन्हे, ईअं पुछण ई बेकार आहे, पर जेके जाइज़ ॿोलीअ जा लफ़्ज़ आहिनि जेके जिन सां शाइरी या लफ़्ज़ शुरू थिए थो, अवां दिलि जी गहराइनि सां हिननि ॿारनि खां जेको बि बैत पुछंदा ही अव्हां खे ॿई भाउ भेण बिल्कुलु दिलि जी गहराइनि सां सभु कुझु ॿुधाए सघंदा ऐं अव्हां खे हैरान कंदा। इन करे त चवां थो त ही मौजज़ो हितां खणी हुत जिन रखियो से रसियूं साजन सूंह सुरत विखाई वेझो घणो। इंतख़ाब अली ऐं राहत बुर्दी। अस्सलाम वालेकुम। जिए सिंध जिए लतीफ़ जी बोली। मां राहत बुर्दी ऐं मां आहियां इंतख़ाब अली बुर्दी। मोटी मांडाण जी वारे कयाई वार विडियूं वसण आयूं चोॾस थी चौधार के उथी वयूं इस्तंबुल ॾे के मिड़ियूं मगरब पार के चमकन चीन ते के लहन समर कंदियन सार के रमी वयूं रोम ते के काबिल के कंधार के दिल्ली के दखन के गुड़न मथा गिरनार के जुंबी जैसलमेर तां ॾिना बेकानियर बकार के भुज भिजायो के डड मथे ढार के अची उमर कोट तां वसाया वलहार साईं सदाई करीम मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करीम। लगी वाओ वया अंगणा ढकजी पई खणी पसाओ पसण कारण प्रिय जे लथो कम के चिंजो छॾे हलिया मूं अल्लाह आई तूं होतन तां हेॾी कई लाया जे नचता अल्लाह उन मां विसरा मड़ियो मंजारा जीव मुंहिंजो जनसी ककर मंझ कपार जुड़ ञणो न लहे जड़ा मुंहिंजा सुपरी तेड़ा मेघ मल्हार खण अखियूं खिलियार त वञन सूर संधा कयूं कंडा मुंह पेरनि में तोणे लख लगन आंगुर आंगूठे न मुड़े छिपूं पेर छिनन विंदे ॾाह पिरिन जुती जाति न पाया काजा भगल बाह पट्टीअ में पीड़ाव करे लूआ अंदर दाह सदा सुपोरिन जी जिया से खुई नार वाहन वारी गाडुआ हियणो प्रिया धार निंबरिया से नन
निबरे। जे तू बेतबाया से आया तू आहिन न्यू मन लाइन प्रिया संदे पार जा। जे इंदे चवनी आ विंदे चवनी वेह छॾे सारो ॾेह अंगण अच उन्हनि जे। डोरिया डोरिया मलहा शाल मिला महोत मन अंदर जा लोच मच्छण मिलण सां माठी थे। ॾिठे ॾींहं थियाम को ॼणा कहिड़ा प्री वलन जीअं वरियाम गूंदर गम पिरीअ जा। दातार त तूं ॿिया मिड़ोई मंगणा मींहं मुदायता वसणा सदा वसी तूं जे घर अची मूं त मेरी मान लहा। माण्हू सभ न सोणा पखी सभ न हंज कंहिं माण्हूअ मंझ अचे भूई बहार जी। मतो आई मच्छ थुलो थुनाणी जातो भाई अच्छा ते पाणी पुना ॾीड़ा। मंझा मुंहिंजे रूह जे वञी साजन विसरी मर लगे रूह थर बाबियों थी मरा। यार सदाए सबको जानी जुबानी आहे आसानी कम पे त कल पे। याद गुरु कन गोदड़िया बीठा बाजारे कोले नागा पंहिंजे नाथ सी वञन गोला गोले जंहिं कंहिं बधा बोले चोटा छोड़न की न की। सारी रात सुभान जागी जिन याद कयो उन जी अब्दुल लतीफ चए मिट्टी लदो मान कोणे कन सलाम आग अच उन्हनि जे। सोड़िया घिटिया सुपरी अॼु गुंगा थी गॾियासे माण्हुनि संदे मेड़ में कुछी की न सघियासे निहारींदा वयासे निमाड़ा नेड़ खयूं। क्षमा बारींदे शब प्रिय बाखू कढियूं मोट मराठी मिद्रा रणा करण रब तुंहिंजी तात तलब कांग उड़ाए में काक जा। शुक्र गड्या से सुपरी जियरे जानी यार वेठे जिंजे वट में कोणे थिया करार धणी मकरे दार पाणू तिन पिरिन खां। गुजर खे गज मिल जूं तारन में तबरूं हणे हाकिमन के जोर भरियूं जबरूं काके कंधिया कबरूं पसो पर ॾिहन जूं। चंगा चंड चेज सनिया खे सजणे मथा आंगण उभरी प्रिय जे पैज झिणो ॻाल्हाइज पिणे धरे हथड़ा। Good moon above my love, yard rise, bowing humbly, speaking softly, my message delivers likewise. अच्छे चांद उभर कर देना मेरा पैगाम आज उभर कर अंगना में छू लेना गुलफाम धीरे लेना नाम छूकर पैर पिया के। प्रिया संदे पार जी मिलोई मिठाई काने कड़ाई चखी जे चेत करे। everything from sweetheart is simply sweet. Nothing is bitter if you wisely perceive. तारा
फुलड़ियूं खोए से रातड़ियूं जेमू प्रिय पुजाना पसियूं all loved ones face our beauty sports and malls days and nights I spent thinking of those जैसे रात को तारे चमके मुख पर चमके तिल मिलन हो जब मुश्किल ऐसी रात ना आए असीं वरी बि हिकु दफ़ो चाहींदासीं त इंतख़ाब अली राहत बुर्दीअ जे लाइ खोड़ सारियूं ताड़ियूं। बुर्दी ज़ात वारा जेकॾहिं माइंड न कनि त जीअं भिटाईअ चयो आहे त ॾात न आहे ज़ात ते जो वहे सो लहे। ही जॾहिं हैदराबाद में 1989 में शदीद मार्शल लॉ लॻल हुई ऐं फ़ौज डंडो खयो हर तरफ़ फिरंदी पे वती त वीचारा माण्हू घरां निकिरंदे पास हुजण जे बावजूद बि ॾकंदा त मूं पंहिंजी अखियुनि सां ॾिठो त हिकिड़े माण्हू खे ही जेको सिरे घाट वारो इलाइक़ो आहे उते फिरी आया फ़ौजी उनखे चयूं त तुम कौन हो त हाणे फ़ौजी जेके उर्दू ॻाल्हाइनि था सिंधी ॻाल्हाइनि था तव्हांखे ख़बर आहे पर जेको हुनजे हथ आयो उहो बि त को वॾो ज़बरदस्त चालाक क़िस्म जो माण्हू हो त हुन चयोसि तुम कौन हो त सिंधी हो कि उर्दी हो त हुन चयो त हम न सिंधी है न उर्दी है हम बुर्दी हैं। बस ख़ातिन हज़रात लतीफ़ी रिहाण में सिंधी लैंग्वेज अथॉरिटी खुश नसीब है त हुनखे हिकिड़े अहिड़े नौजवान जो साथ मुयसर आहे जंहिं पंहिंजे तकरुर खां पोइ सिंधी लैंग्वेज अथॉरिटीअ जा प्रिंटेड बुक्स जेके आहिनि उहो ग्लोबल विलेज ताईं पहुचाइण जे लाइ गोगोल ताईं पहुचाइण जे लाइ जेका महिनत कई आहे ॾींहुं राति अमी जेकॾहिं इंस्टीट्यूट ऑफ पंहिंजे सिंधी ॿोलीअ जे बाख्तियार इदारे जे खे ॻोल्हींदो नेट ते गूगल ते त तव्हांखे नज़र ईंदो त हिन वक़्त ताईं लखे माण्हू जेके अपलोड कया आहिनि असांजे अमर फयाज़ किताब उन मां इस्तेफ़ादो कंदा रहिया आहिनि पर हिन वक़्तु ख़ासि जेका प्रेज़ेंटेशन आहे उन जो हवालो शाह लतीफ़ आहे त असांजे सिंधी लैंग्वेज अथॉरिटीअ शाह लतीफ़ जे सिलसिले में जेके बि निहायत मुख़्तसिर अरसे अंदरि असांजे प्रोफेसर डॉक्टर गफ़ूर मेमन साहब जिन जे टेन्योर में जेके वधि ख़िदमतूं कयूं आहिनि उन जो समूरो तव्हांखे पूरो पोता मेल असांजो दोस्त अमर फयाज़ ईंदो मुख़्तसरनि पंहिंजी प्रेज़ेंटेशन ॾींदो त के वेझाई डूर के डूर बोॾा सुपरी के चढ़नि चित ते के न विसरनि मूर जीअं मेह कुंडीअ पूर तीअं दिलवरा को दोस्त असीं असांजो बेहद प्यारो टैलेंटेड दोस्त अमर फयाज़ बुरड़ो। हुआ जा बरे हेर हो जा बरे हेर काछे डूंगर कंधे ॿियो ॿारींदो केर खावड़ की खेर रही है। लख लख लाइक नसीर ऐं अमेरिका खां कई आहे डॉक्टर वकासी साहब हिन हाल में सभु मुंहिंजा जेके बि साईं वेठा आहियो मुंहिंजा मुस्न वेठा आहियो मुंहिंजा भाइर वेठा आहियो भेनरूं वेठा आहियो मूं पारां सभिनी खे सलाम। जिए सिंध जिए लतीफ़ जी ॿोली। जामीअ खे ज़रूरु इहा ख़बर हूंदी त 2011 में हींअर नाम चामिस्कीअ नाले सां हिकु सॼी दुनिया में नाम चामिस्कीअ जो 2011 में टोरेंट ते सिलेक्टेड इंटरव्यूज़ ऐं लेक्चर्स जो हिकिड़ो पूरो गुटको आहे जंहिंमें 11 खनि लेक्चर ऐं इंटरव्यूज़ पिया अथसि। हुन में लेक्चर टियों जेको आहे उन में हुन हिकिड़ी ॾाढी ग़ालिबन 10 मिंट या 12 मिंट हींअर एग्ज़ैक्ट न आहे छो त ॿिए सवाल में ई हुन जवाबु ॾिनो आहे। हुन चयो आहे त सॼे दुनिया जूं जेके ॿोलियूं आहिनि उन्हनि ॿोलियुनि जे बचाव जो दग सियासत खां पोइ आफ्टर पॉलिटिक्स जेकॾहिं को आहे गेटवे आहे त उहा आहे लैंग्वेज इंजीनियरिंग यानी लिंग्विस्ट या जेके असांजो जेको रवायती तौर ते जेको ॿोलीदान हूंदो आहे हुन चयो जेको सॼी दुनिया में हींअर ॿोलीअ खे बचाइण जो वॾे में वॾो रिसोर्स आहे तरीक़ो आहे उहो लैंग्वेज इंजीनियरिंग में लिकियलु आहे। यानी हू फोरविजन रखे थो हू सम्झे थो त 2010 में जेको कंसोर्शियम ठहियो हुयो वकाए साहब ख़बर हूंदी त जेको ब्रिटिश लाइब्रेरीअ जो जेको ज़ख़ीरो आहे तक़रीबन 44 लख खनि किताब आहिनि उहे 2018 खां पहिरियों 2 कंपनीज़ सां थियो हुयो मुआइदो जंहिंमें इहो हुयो त गोरीड्स ऐं गूगल बुक्स वारनि सां त इहे सभ जो सभु किताब ऑनलाइन थियण वेंदा ऐं जंहिंमें लॻभॻि हींअर 20% खनि थी बि चुका आहिनि उन जा।
जेको हुन जेको ख़्यालु ॾिनो हुयो उन चयो त लैंग्वेज इंजीनियर हींअर ॿोलीअ खे बचाईंदा ऐं उन जो एक्सटेंशन हिकिड़ी ॿी ॻाल्हि ज़ाहिर कई चई जेकी लातीनी ॿोली जेका पुराणे दौर जी जेका हींअर ज़रे घटि माना टुटी चुकी आहे उन वक़्तु चयो जेकॾहिं इन खे इंजीनियर मिलनि हा त इहा शायदि बची वञे हाली ख़ुदा खे ख़बर सो उन खां पोइ जॾहिं असां लैंग्वेज अथॉरिटीअ में वेही असां किताबनि छो त किताब बुनियादी तौर ते तव्हांजो आहे कमु किताब अदा नसीर वारा तव्हां सभु छपियो था तव्हां पढ़ो था पिया पर जीअं जामिया ॻाढ़े ॻाल्हि कई अथव इहो जंगल में नाचा मोर किसने देखा असां ई लिखूं असां ई पब्लिश करायूं असां ई पढ़ूं ऐं हिकु मख़सूस क़िस्म जी हिकिड़ी जेको अंडर रूफ जेको हिकिड़ो कमु आहे इहो को बचाव जो को तरीक़ो कोन्हे असां घणो वक़्तु इन तरह सां नथा तगी सघूं अॻिते नथा वधी सघूं पिया जेसी ताईं की असां पंहिंजी ठहियल शइ पंहिंजी तख़लीक़ दुनिया खे उन्हनि जे ॿोलियुनि में नथा करे ॾियूं मतिलबु मूं वटि हिकिड़ो वॾो सुवालु हूंदो त असां सिंधी ॿोलीअ में जोहिर साहब जो या बचाणी साहब जा अलाए केतिरा ॿाहिरां जा शाहकार नाविल हुया किताब हुया फ़लसफ़े ते हुया उहे सिंधियाई थिया सिंधी ॿोलीअ जो अदब सिंधी ॿोलीअ जी तारीख़ सिंधी ॿोलीअ जामी ॻाल्हि कई महाराज जामी कोट थो कयां लतीफ़ जो जेको इहो जेको एस्पेक्ट आहे लतीफ़ जा जेके इहे पहलू आहिनि इहे सॼी दुनिया ते उन्हनि जे ॿोलीअ में कीअं रसाइजनि ऐं उहो कंहिं माण्हू खे ख़बर ई कोन्हे उहो एक्सटेंशनली मां हिकिड़ो ॻाल्हि ॿुधाईंदो हलां जेका अॻाड़े दोस्त ॿुधाई त हींअर दुनिया में रूमी घणो थो पढ़ियो वञिजे मां तोखे सेकेंड थो कयां पर अञा हिकु ॿी शइ एड थो कयां पियो 2013 खां 2017 जे फेब्रुवरीअ ताईं 2011 में योगा मेडिटेशन तसौफ़ ऐं हर्बल जेका ट्रीटमेंट्स थींदियूं हुयूं उन जी गूगल ते माण्हू सर्च कंदा यानी टोटल जेके यूज़र आहिनि उहे सर्च कंदा 0.21% तव्हांखे ॿुधाईंदो हलां फेब्रुवरी जी रिपोर्ट मूजिबि योगा मेडिटेशन मुराकबा रूहानियत रूहानी इलाज जड़ी बूटियुनि जा इलाज 0.1 खां टप खाई 37.41 माण्हू सर्च था कनि 100 मां मगरब दुनिया जा उहे जिन वटि कारूं बंगला दुनिया जूं जेके बि सहूलियतूं आहिनि एॾे वसी मिक़दार में आहिनि उन्हनि वटि हींअर रूहानियत जी बुख आहे ऐं हो तलाश था पिया कनि त अमन जो किथे आहे किथे दग लसे थो पियो सो इहे सभु शयूं असां ॾिसी सिंधी लैंग्वेज अथॉरिटी में वेही घणो सोचे वीचार खां पोइ असां हिकिड़ो नओं हिकिड़ो अहिड़ो तरीक़ो सोचियोसीं हिकिड़ी अहिड़ो रिसर्च बेस्ड कमु कयोसीं जंहिंमें मूंखे पक आहे त तव्हांखे जॾहिं मां इहा ॻाल्हि ॿुधाईंदुमि तव्हां तमामु घणा ख़ुशि थींदव सॼी दुनिया में हींअर न्यूरल नेटवर्क ते कमु थो पियो हले दौर गुज़री वियो हलियो उहो दौर कॾो गुज़री वियो हलियो जॾहिं तव्हां कंप्यूटर लैपटॉपनि ते तव्हां हूंदा हुयो पर इन जे पोइ जेको दिमाग़ु आहे हींअर कंप्यूटर जो तव्हांखे ॿुधाईंदो हलां उहो इंसान जे दिमाग़ वांगुरु थो कमु करे इहो मां हिकिड़ो नंढड़ो तव्हांखे मिसाल ॾियां सभु तव्हां फेसबुक खे इस्तेमालु कंदड़ आहियो या जेके फेसबुक ते इस्तेमालु कंदड़ आहियो तव्हां कॾहिं गौर कयो आहे त फेसबुक जो जेको होम फीड जेका ईंदी आहे जिते तव्हां दोस्तनि जा हाल वाल पढ़ंदा आहियो उनजे भर में जेके इश्तिहार हलंदा आहिनि उहे तव्हांजे नफ़्सियात जे हिसाब सां ईंदा आहिनि इहो मशीन खे कीअं थी ख़बर पवे इहा प्रोग्रामिंग या फेसबुक जे प्रोग्रामिंग खे कीअं थी ख़बर पवे त वकाशी साहब शाह लतीफ़ वेद या अहिड़े क़िस्म जी ॻाल्हियुनि लाइ घणो थो तवजह ॾे लिहाज़ा हिन खे भर में बिब्लिकल रूहानियत वारा इश्तिहार ॾियां अक्सर तव्हां दोस्तनि ॾिठो हूंदो त गूगल में तव्हां सर्च हिकिड़ी शइ कंदा हूंदो पर पासे में उन शइ सां लाॻापियल न पर तव्हांजे तबियत जे आधार तव्हांखे मिलनि थियूं पियूं शयूं मुंहिंजो हिकिड़ो सुठो दोस्त आहे यार मुंहिंजी कंप्यूटर में वायरस अची वियो आहे हलियो कीअं चई हीअं आहे अजीब ग़रीब हिकिड़ियूं खिलकतुनि जा हितां ॾिए थो पियो ॾिठोमांसि वाक़ई हिकिड़ो स्टूपिड क़िस्म जा इश्तिहार पिया हलनि मां पुछियोमांसि मां भला इहो टियों हले चोथे ॾींहं ते तूं इहो मूंखे सीरियस में छो त हुनजी हिस्ट्री ॿुधाए पई मां छड़ो ॾिसी मां चयोमांसि भला टियों हले चोथे ॾींहं ते तूं
ये जेके गुडियूं विकामंदियूं आहिनि बारबी टाइप जूं, तूं इहे सर्च कयूं, हा मां कयूं, उन्हनि जे करे त थिए थो पियो। फेसबुक ते तव्हांजे तबियतुनि जा दोस्त तव्हांखे ॿुधाया था पिया वञनि, गूगल ते तव्हांखे तव्हांजे मिज़ाज जे हिसाब सां तव्हांखे इश्तिहार ॾिना था पिया वञनि। त हींअर कंप्यूटर ते जेका टेक्नोलॉजी जी तरक़ी आहे, जेका नाम चामिस्की 11 में चई त ॿोलियुनि जो हींअर जेको वॾे में वॾो जियापो आहे उहो लैंग्वेज इंजीनियरिंग ते आहे। मां इहो तव्हांखे ॿुधाईंदो हलां, तव्हांखे ख़बर हूंदी साईं, ख़बर हूंदी ॿाहिरि जी दुनिया जो आहे। हींअर जेका मां ॻाल्हि कयां थो उहा मां पंहिंजाइप में कंदुसि, मां छो मूंखे ख़बर आहे त अटेस्टर हेॾां वेठो आहे। गुज़िरियल 2 सालनि में 471 अख़बारूं बंदि थियूं आहिनि दुनिया में। न्यूज़ वीक किथे थो आहे, हिस्ट्री किथे रिसालो वियो, लाइफ काॾे वियो, 2018 जे जून में टाइम बि बंदि थिए थो पियो। हे असांजो, मां अॼु खुली थो पियो ॿुधायां, 2025 में तव्हां सिंधी अख़बार काश कोन ॾिसंदव, मूंखे नथो लॻे। 2025 में तव्हां रुपयो बि खीसे में कोन रखंदव, प्लास्टिक मनी हूंदी, ATM जे थ्रू तव्हां सॼो कुझु कंदव। उहो जेको जामिया वारी ॻाल्हि जेका आहे त मार्केटिंग वारी जेका ॿोली आहे, तव्हांजो मार्केट सॼो स्क्रीन तरफ़ थो वञे। हाणे तव्हांजो उहो रुपयो जॾहिं खीसे में कोन्हे त तव्हांजो हीअ शइ आहे जेका, हीअ मार्केट आहे तव्हांजो। हाणे इन मार्केट में हज़ारे खामियूं सही, कुझु बि सही, पर हिकिड़ी ॻाल्हि ॾाढी वाली आहे, हिन में गुंजाइश वॾी आहे। तव्हां पंहिंजूं ॿोलियूं, तव्हां पंहिंजो लोक अदब, तव्हां पंहिंजो मीरास, जेका तारीख़ी मीरास आहे, हेॾे दाख़िल करण लाइ ओपन गेट आहिनि। को दौर गुज़री वियो जॾहिं माइक्रोसॉफ्ट जो बिल गेट, स्टीव जॉब, हिन जो iOS जो पंहिंजो जेको एरिक श्मिट आहे, जेको गूगल जो बानी हो, जेको उन्हनि पाण वटि रखिया, हींअर तव्हां सभिनी खे ॾेई छॾिया। ॿी हिकिड़ी भली ॻाल्हि ॿुधायां, एरिक श्मिट जो जेको नओं किताबु आहे, नओं असां लाइ त नओं आहे, साईं वारनि त पोड़ो करे पुराणो करे छॾियो हूंदो, द न्यू डिजिटल एज किताबु आहे एरिक श्मिट जो। उन 3 बाब में संसदो लिखे थो पियो, मुंहिंजी तबियत ख़राबु आहे, दिलि में न कजो। एरिक श्मिट चयो थो त हिन धरतीअ ते मालदीव जी हिकिड़ी ॿोली हाणे कंप्यूटेशन में आंदी अथऊं, ऐं उन दावा कई आहे त मूंखे नथो लॻे त 2030 ताईं मोहन दड़े जी ॿोली बची वेंदी, उहा बि थी वेंदी, डिसाइफर थी वेंदी, हली निकिरी वेंदी। भई असांखे हुननि वाक़ई सच पचे में असांजे ज़मीर खे हुननि धुॾियोड़ो हुयो। तव्हां दोदे वारा वेठा वॾियूं रैलियूं था पिया कनि, मां त चवां चङो थियो हर हिकु माण्हू पंहिंजी ॿोली लिखे यार। तव्हांखे ख़बर पए तव्हां आहियो केतिरा, ऐं जेतिरा घटि थींदव ओतिरी गैरत घणी थींदव। मां इहो मुंहिंजो हिकिड़ो पंहिंजो ज़ावियो आहे, छो त असां कमु ई तॾहिं कंदा आहियूं जॾहिं बुख जी हालत थींदी आहे। इहे सॼो फिलासॉफिकल जेके शयूं आहिनि उन्हनि खे समप करे जेकॾहिं मां सिंधी ॿोलीअ ऐं शाह जे रिसाले ते जेकॾहिं असां चऊं था पिया, मुंहिंजा साईं 3 साल अॻु में असां हिते वेही पहिरियों दफ़ो हिकिड़ी रिसर्च बेस्ड जॉब कईसीं त लतीफ़ सभ खां वधीक कहिड़ा लफ़्ज़ इस्तेमालु कया पंहिंजी शाइरीअ में। पोइ थियो छा त असां केस स्टडी तौर ते कल्याण आडवाणी साहिब जो रिसालो सॼे जो सॼो उनजो कार्पस ठाहियोसीं। तव्हां छो त ॾाढी टेक्निकल शइ आहे, मां महसूसु कयां थो पियो त तव्हांखे नज़र में न ईंदी। बहरहाल सॼो लतीफ़ जो कार्पस ठाहिण जे लाइ असां जॾहिं बीठासीं हिकिड़ी जॻह, छो त असांखे कमु करिणो हो लतीफ़ जे ॿोलीअ खे एतिरो आसान बनाइणु मशीन जे लाइ जो हो कीबोर्डनि में बि हली वञे, गूगल में बि हली वञे, दुनिया जे जंहिं प्रोसेस में विझणी हुजे सोलाइप सां थी वञे ऐं न्यूरल नेटवर्क सम्झी वञे। त जेकॾहिं हो चवे थो असां उधारा, त न्यूरल नेटवर्क चवे त आणी अवंग, हू पाण चवे, छो त हुनखे यूज़ टू हूंदो। उन जे लाइ असांखे सॼे जॾहिं शाह जे रिसाले खे असां जॾहिं जगिल करे हिकिड़ो कार्पस जे शिकिल में आंदीसीं त तव्हांखे इहो ॿुधी अजब लॻंदो त लतीफ़ साईं पंहिंजे सॼे शाइरीअ में पंहिंजो जेको कल्याण आडवाणी साहिब जो अथव, हे ॾाढा अहम हिकिड़ा फिगर्स आहिनि। टोटल लफ़्ज़ इस्तेमालु थियल आहिनि 34,043 ऐं उन्हनि में जेके मुफ़रिद लफ़्ज़ आहिनि, यानी लतीफ़ मुफ़रिद लफ़्ज़ इस्तेमालु कया आहिनि 11,958। लतीफ़ मुफ़रिद लफ़्ज़ इस्तेमालु कया आहिनि 11,958 ऐं अखरनि ते शाइरी जेका कई अथई उहा लिखी अथई 1,17,315।
यादि रखिजो लतीफ़ जे पहिरें अखर खां आख़िरी अखर ताईं इन जी कंप्यूटेशनल प्रोसेस खे असां जगिल कयोसीं जॾहिं इहो तव्हांजे रिसर्च लाइ त इंतिहाई आम आहे उन में ख़बर पई त लतीफ़ सभ खां वधीक कहिड़ो लफ़्ज़ इस्तेमालु कयो आहे मूंखे ख़बर न आहे तव्हांजे ज़हन में छा हूंदो थी सघे थो कोई दोस्त चवंदो अलाह को चवंदो हूंदो सुपरीं को चवंदो हूंदो पीरीं को चवंदो छा लतीफ़ सभ खां वधीक लफ़्ज़ इस्तेमालु कयो आहे न पंहिंजे सॼे शाइरीअ में 2.15% टोटल शाइरीअ में 731 भेरा न लफ़्ज़ चयो अथई ऐं ईअं असां 100 लफ़्ज़नि जी जॾहिं असां कतार ठाहीसीं त ख़बर पई त इहे जेके 100 लफ़्ज़ आहिनि ख़ाली 100 लफ़्ज़ इहे लतीफ़ साईंअ जा सॼे शाइरीअ जा 44% आहिनि सिर्फ़ु 100 लफ़्ज़ हाणे इहे जॾहिं असां जगिल करे जॾहिं असां बीठासीं उन में पोइ ख़ैर तमामु घणा वरी उन जे अखरनि जा छेद आहिनि जॾहिं असां इन जॻह ते पहुतासीं तंहिं वक़्तु असां इन लाइक़ु वञी थियासीं जो हिन डिजिटल छो त ऐं सभिनी खे मां हींअर तव्हांखे दावत ॾेई सघां थो पियो त तव्हां भले चई सघो था पिया हिन में कल्याण आडवाणी साहिब जो रिसालो अहिड़े नमूने सां कीबोर्ड में आहे वकाए साहिब हे कंहिं प्रोसेसर में न आहे कीबोर्ड में आहे सॼे दुनिया में एंड्रॉइड जो मक़बूल तरीन कीबोर्ड आहे स्विफ्ट सॼी दुनिया में आहे जेको तक़रीबन 6 करोड़ खां वधीक हुनजी डाउनलोडिंग आहे उन्हनि 6 करोड़ कीबोर्डनि में शाह जो रिसालो आणे आयासीं इन प्रोसेस में जो मां जेकॾहिं हाणे हिनखे ॾियां थो थैंक यू मां जेकॾहिं हिनखे आणे थो पियो ॾियां साईं सीन थो ॾियां त मथां पाण थो अचे सदाईं करी पाण अची थो वञे छा तव्हांखे हैरत थींदी त इहो मोटी मांडाण जी खां वठी आख़िरी ताईं टोटल 11 सिटरूं आहिनि न नसीर इहे 11 सिटरूं कुल 18 कीज़ ते अची थियूं वञनि हलियूं सिर्फ़ु 18 की हू छो त मथियां लफ़्ज़ पाण तो ॾींदो थो अचे त इहो जॾहिं सिंधी लैंग्वेज अथॉरिटीअ ठाहे कीबोर्ड ऐं असां लंदन में रवानो कयोसीं हुननि असांजो प्रोग्राम ॾिसी मूंखे ॾाढी बेहद ख़ुशी थी जो उन्हनि जो आहे हिकिड़ो पाल जोन नालो अथसि उन चयो यार असांखे थोरो स्ट्रक्चर ॿुधाईंदे त असां शेक्सपियर जी शाइरीअ खे दाख़िल कयूं अंग्रेज़ीअ में जॾहिं अंग्रेज़नि जो हिकिड़ो सुठो लैंग्वेज इंजीनियर हुयो जॾहिं उहो मूंखे ईमेल करे मूंखे पियो चए थोरो छड़ो हिन जो सिरिश्तो असांखे सम्झाए त कीअं तव्हांजो जेको तव्हांजे चवण मूजिबि तव्हांजो इमाम शाइर आहे तव्हांजो पैगम्बर शाइर आहे तव्हां उनजी शाइरीअ खां सवाइ को हली नथो सघे उनखे तव्हां अहिड़े नमूने सां भिचाए विया हुया हाणे थोरो असांखे मैप ॾे त असां शेक्सपियर जी शाइरी दाख़िल कयूं उन ॾींहुं ते अलाए छो मुंहिंजो कंधु मथे थियो हुयो त जिते गीता नज़री न वियो आहे जिते शेक्सपियर न वियो आहे जिते कीट्स न वियो आहे उते 6 करोड़ कीबोर्डनि में असां लतीफ़ जो रिसालो अहिड़ो विझी वियासीं हलिया जो उन ॾींहं ते डॉक्टर सुलेमान शेख पियो चवे त मुंहिंजे ख़्याल में इहो सभ खां वधीक आहे पर डॉक्टर सुलेमान त पंहिंजो ई आहे टे ॾींहं मलायलम जी हिकिड़ी छोकिरी आहे उते मलायलम ॿोलीअ जी ॻाल्हाईंदड़ आहे उन कीबोर्ड हलाईंदे असांजे हिन जी जेका साइट आहे असांजी कॉन्टेक्ट आहे उन में चयो त हाणे मूंखे शौक़ु थियो आहे त मां सिंधी ॿोली सिखां हींअर ताईं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त असां वटि 11 जामी दुनिया जा 11 अहिड़ा आहिनि जेके सिंधी आहिनि न उर्दू आहिनि ई कोन ऐं न साउथ एशिया जा न आहिनि उहे सिंधी लैंग्वेज अथॉरिटी जे ऑनलाइन सिंधी लर्निंग तां सिंधी सिखी रहिया आहिनि ऐं मूंखे पीलिंग हुआंग जेका लतीफ़त जे म्यूज़िक ते PhD थी करे मुंहिंजे ख़्याल में हीअ वाहिद छोकिरी आहे जेका हार्वर्ड यूनिवर्सिटीअ मां हिते हाणे फेलो आहे उहा लतीफ़ जे म्यूज़िक ते PhD ॿियनि त शयुनि सां करे थी पर थीम हिकिड़ी ॾाढी कमाल आहे हूअ थी चवे जॾहिं वाई हले थी त वाईअ जा सुर अहिड़ा अचनि था जंहिंमें माण्हू चङो भलो साख़्त थी थो वञे ख़ामोश थी थो वञे आख़िर उहा कैफ़ कहिड़ो आहे सो हुन छोकिरी हिकिड़ी सॉफ्टवेयर ज़रूरत आई ताज हटाई ओॾो ॿाहिरों हले केतिरियूं मिनिस्टर घुमी असांजे लैंग्वेज अथॉरिटी में जॾहिं वरी ताज वरी मुॾियो माणियोसि असां वरी सोचे मां कम अहिड़ी ॻाल्हि आहे त असां सॉफ्टवेयर ठाहे उनखे जॾहिं ॾिनोसीं उहा सिंधी हाणे अच्छा उहा सिंधी लैंग्वेज अथॉरिटीअ मां थी सिखे पई ऑनलाइन
त उन जॾहिं शाह जे रिसाले जी हाणे प्रोग्रामिंग ठाहे जॾहिं असां फाइनल कयो आहे त हुनजो आइडिया ॿुधो तव्हां सभिनी जा कन खुली वेंदा हलिया। तव्हां भले वञी शाह लतीफ़ खे केतिरो ॿुधियो, उहा गोरी छोकिरीअ जो आइडिया छा आहे लतीफ़ जे म्यूज़िक लाइ, उहा थी चवे त लतीफ़ जे म्यूज़िक जा उहे पेच, उहे सुर, उन्हनि खे कंबाइन करे जेकॾहिं हिकिड़ी लो पिच में हिकिड़ी धुनुनि जी सीरीज़ ठाहिजे, जीअं तव्हां 5 स्टार होटल में वेंदा हुआ सनी सनी म्यूज़िक बैकग्राउंड में हलंदी आहे, चई ईअं लतीफ़ जे म्यूज़िक नोट्स ते असां जेकॾहिं कंपोज़िशन्स ठाहे जेलनि ऐं नफ़्सियाती अस्पतालुनि में हलायूं त माण्हू ठीकु थी वेंदा। आइडिया ॾिसो जेको जामी जेको ही ॾाढी अहम शइ आहे हीअ, त माण्हू इन धारा ते कमु कनि था जो हो लतीफ़ खे सॼे दुनिया में उन नए अंग सां ॾिसणु चाहिनि था पिया। जीअं मां तव्हांखे चयो त योगा 30% खां मथे वञी करे हींअर सर्च थिए थी, त मुंहिंजे ख़्याल में लतीफ़ जेको असां वटि आहे, जेको ट्रेजर आहे, जेको असांजो ख़ज़ानो आहे, उहो असां इन बुनियादनि ते असां सॼे दुनिया खे वॾे पैमाने ते असां हिन जॻह ते ॾेई सघूं था पिया। स्विफ्ट कीबोर्ड जो जेको ऑनलाइन आहे, हिकिड़ी ॿी अहम शइ जेका थी आहे, मुंहिंजे ख़्याल में हिकु ॿ दफ़ो हिते हुनजो इज़हार कयो वियो आहे। वकासी साहब सिंधी ॿोली, ऐं इहो मुंहिंजो ज़ाती अक़ीदो आहे बग़ैर साइंसी रिसर्च जे, आऊं ज़ाती तौर ते सम्झां थो त अरबी ॿोलीअ खे बचाए बीठो आहे क़ुर पाक। कंप्यूटेशन में अरबी ॿोली उठ पेरो ठाहे वेही रहंदी आहे, हुनजो को दग कोन निकिरंदो आहे। मां पाण लैंग्वेज इंजीनियर आहियां, मूंखे ख़बर आहे। OCR ठहिरायो अथऊं सभु गूगल खां। पाकिस्तानी लॻभॻि 81 करोड़ रुपया ख़र्च कयूं, कोन ठही सघियो। गूगल खे अलाए केतिरा $मिलियन ॾिना अथऊं, 3 वञी ठाहे हुननि खे ॾिनो आहे। अरबी ॿोलीअ जो कंप्यूटेशन में लक्षण आहे ई कोन, एॾा मखरजी ऐं हम आवाज़ अथसि। सिंधी ॿोलीअ वॾो प्रॉब्लम आहे इहो। हिकिड़ो ये कहानी फिर सही वारी ॻाल्हि आहे त इहा पोइ आहे जेको असां वटि इहो सीन। तव्हां थोरो ज़ाल खे तव्हां ज़ाल ज़रे सां लिखो, तव्हां ज़ात ज़ामिन सां लिखो। पढ़ण वारो छा ध्वाल चवंदो, कंहिं चयो आहे? इहो असांखे ख़ुदि चैलेंज न अलाह हबीब कंदो। साईं असांजो मोहसिन आयो आहे, तमामु घणी अप्रोच वारो, अलाह कंदो। हाणे इन्हनि शयुनि ते बि हिकिड़ो सेमिनार थिए, वॾा बर्ड बाकास लिंग्विस्ट विहार उन्हनि जे साम्हूं असांजा मसइला रखनि। ऐं तव्हांजो मसइलो न, इहो असांजो मसइलो आहे। त असांजो हिन सां फ़क़ीराणीअ सां असां अंग्रेज़ीअ में ॻाल्हायूं था त अंग्रेज़ीअ में जवाबु ॾिए थो। मां हिन खां को बि पुछां, कुझु बि पुछां, हुन ॾींहुं नसीर चयो, चई त दिलीप कुमार जो असुल नालो पुछियोसीं, हिन पाण मोहम्मद यूसुफ ख़ान हुन पंहिंजे टर्म में ॿुधायो। पर जॾहिं मां हिनखे चवां फलाणे साल में या सवाब में, त फ़क़ीर चवे थो स्वाद वारो सीन वारो छा? हे त प्रॉब्लम जो शिकार आहे। अंगु कढूं दग कढूं उहो पोइ जो मसइलो आहे। बहरहाल उहो मूंखे कनेक्ट करणी लतीफ़ वारी ॻाल्हि त अरबीअ सां बि वॾो प्रॉब्लम छिकछिकाड़ो जेको अरबीअ जो हलियो आहे, जेको हींअर असांजे एशिया ॿोलियुनि में, उन में हिंदी बि अची वई, उर्दू बि अची वई, बंगाली बि अची वई, जापानी बि अची वई, सभु ॿोलियूं अचियूं, फारसी बि अची वई। सिंधी ॿोलीअ जो सभ खां वॾो ऑनलाइन लुग़तुनि जो पोर्टल सिंधी ॿोलीअ खे अथव, कंहिं ॿी ॿोलीअ खे एतिरो कोन अथव। 6.5 लख सिंधी ॿोलीअ जा लफ़्ज़ मुतबादिल अंग्रेज़ीअ सां उन में तव्हांजो रिसालो वाहियो आहे। ऐं मां हे चैलेंज थो पियो ॾियां, 0.01% मूंखे गुंजाइश ॾिजो। बड़धक खे ॿधड़को को न चवे, बाक़ी जेको हूंदो उहो तव्हांखे माना कढी ॾींदो। बाक़ी हींअर वकास साहब जेकॾहिं तव्हां इंटरनेट ते वेही कंहिं बि लतीफ़ जे बेत ते ई क्लिक कयो, अंग्रेज़ीअ कंहिं लफ़्ज़ ते क्लिक कयो, मख़सूसन राइट क्लिक करे मीनिंग इन एसेले तव्हां कयो, तव्हांखे उन सॼे ॿोलीअ जेको उन लफ़्ज़ आहे उन जी माना तव्हांखे मिली वेंदी हली। छो त dic.sindhila.edu.pk जेको हींअर माइक्रोसॉफ्ट जे कोर में बि असां दाख़िल कयो ऐं इनशाला ताला हिन ई साल स्पेल चेकर में बि आणियूं था पिया। उन में गूगल जा जेके अंग अखर आहिनि उहे ॿुधाइनि था पिया त सॼे एशिया जे ॿोलियुनि में जेके 16 हुननि वटि रजिस्टर्ड आहिनि, उनमें सिंधी ॿोलीअ जो ई सभ खां वधीक थिज़ारस स्कोर हुननि ॿुधायो आहे, जेको ॿुधायोमांव 6.5 लख लफ़्ज़।
मां सम्झां थो पियो त इहा सिंधी ॿोलीअ जे क़दामत जो हिकिड़ो तमामु वॾो दॻो आहे, छो त असां यकीन पिया कयूं, बेस जेको लतीफ़ जो रखियोसीं असां ईअं सम्झोसीं त जीअं अरबी ॿोली बची सघे थी क़ुर जे करे ऐं बची आहे, ईअं जे सिंधी ॿोलीअ खे बचण जो दॻु अथव त इहो शाह जो रिसालो ई आहे। मूंखे कोन थो पियो लॻे त को सिंधी ॿोलीअ जो असां वटि को ॿियो हिकिड़ो दॻु आहे जेको असां रोज़ु आए ॾींहुं मटियूं था पिया, ड्रेसिस कयूं था पिया। मूंखे कोन लॻंदो आहे शाह जो रिसालो वाहिद आहे जंहिंमें असां अॻिते वधी सघूं था पिया या जंहिंजे बुनियादनि ते असां अचूं था पिया। भले जेकॾहिं तव्हां चाहियो को बि हिकिड़ो सिंधी जो लफ़्ज़ ॾेई सघो था की असां, मां हींअर ई तव्हांखे हुनजी माना ॿुधाए सघां थो, हिन मशीन ते ऑनलाइन अथव। मां कल्याण आडवाणी साहब जी ॻाल्हि थो कयां, सॼे रिसालनि जी न। लतीफ़ अर्ज़ ॿुधो न, ईअं न आहे। लतीफ़ साईं जो जेको इस्तेमालु थियल आहे म, उहो मां तव्हांखे ॿुधाईंदो थो हलां पियो। लतीफ़ साईं न, मां बिल्कुलु मञा थो पियो, म इस्तेमालु कयो अथई 235 दफ़ा। साईं कल्याण आडवाणी साहब जे रिसाले में म इस्तेमालु थियल आहे 235 भेरा, न इस्तेमालु थियल आहे 731 भेरा। आडवाणी साहब खे मुकूं हणो, मूंखे न। इहो आडवाणी साहब कल्याण आडवाणी जे रिसाले जा फिगर्स थो पियो ॿुधायां। साॻी शइ, साॻी शइ आहे, साॻी शइ आहे, साॻी शइ आहे। मां सम्झां थो त लतीफ़ जे म हुजे या न हुजे, चई सघो था त हिन खां वॾो मज़ाहिमती शाइर को कढी ॾेखारियो जंहिं इनकार ई इनकार कयो आहे। जे मां न बि कयां त बि त इनकार थो करे न, न कोन थो खपे, नाहे। इन बुनियादनि ते जेकॾहिं सम्झो सभ खां वधीक बग़ावत हिन जो भाई, इन ते त जहिड़ो ई कोन्हे न त को मया सो ॿी जेका हिकिड़ी शइ जेका आहे उहा हिकिड़ो टाइम मुख़्तसिर आहे। वक़्तु साहब असां वटि हिकिड़ो विज़न आहे, हिकिड़ो ख़्वाबु आहे, ऐं नो डाउट तव्हां वटि बि आहे। जामी हुन जे लाइ घणो कुझु ॻाल्हायो आहे। लतीफ़ खे 7.5 अरब पॉपुलेशन ते कीअं प्रसाइजे, असां वटि हिकु दॻ आहे। गो के हुनजे मथां तमामु घणा माण्हुनि जी ज़रूरत आहे, गो के हुनजे मथां तमामु घणे रिसोर्सिस जी ज़रूरत आहे, पर हिकिड़ी आइडिया, हुन आइडिया मां ज़रूरु मां शेयर कंदो हलां त छा पाण बेटाईपीडिया जहिड़ो को रिसर्च पोर्टल नथा ठाहे सघूं जंहिंमें शाह जो जेको बि रिसालो आहे, जेके बि हुन जा वर्जन आहिनि, सभ जो सभु उते मिलनि। शाह जे रिसाले जूं जेके बि तर्जुमान उते मिलनि। शाह जे रिसाले ते जेके बि दस्तयाब तहक़ीक़ ऐं किताब आहिनि उते मिलनि। वन विंडो तमामु ऑडियो रिकॉर्ड्स जेके म्यूज़िक में रिकॉर्ड थियल आहिनि उहे ऑडियो जे सेक्शन में उते मिलनि। मां लख थोरा हिन मुंहिंजे अबे, मुंहिंजे वॾे भाउ, मुंहिंजे घाटे यार जा थो पियो मञा जो हैदराबाद रेडियो ते जेका बि लतीफ़ियात आहे उहा हिन मुंहिंजे हवाले कया। 7.5 गीगाबाइट जी डेटा, 1000 ट्रैक्स हिन मुंहिंजे हवाले कया न, ऐं लख कुर्ब एहसान हुन जा, हे रॉ मटीरियल तौरु कठे आहिनि। हाणे वीडियो जेके बि अनअवेलेबल उते मिलनि। हिकिड़ी जॻह ते बी जो हाणे गूगल जो जेको तर्जुमो हींअर थी रहियो आहे, इहो हिन जनवरीअ में गूगल साईं हिकिड़ी ॾाढी एडवांसमेंट थी आहे, उनजो तव्हांखे ज़रूरु आगाह ॾियां। गूगल में कंहिं दोस्तनि खे शक हूंदो यार सदर था लिखूं त आसिफ ज़रदारी थो अचे, सुलेमान वसाण था लिखूं त टोरेंटो थो अचे, अलाए केतिरा हिकिड़ा अजीब ग़रीब गूगल ट्रांसलेशन में। गूगल ट्रांसलेशन असां शुरू कराईसीं हितां गूगल वारनि सां। उनजो बि हिकिड़ो हल्को मिसाल मां ॾींदो हलां त हुन गूगल वारनि जो सॼे दुनिया में घणियूं स्टेट जूं ॿोलियूं आहिनि, 176 आहिनि। उन्हनि में हुजणु त खपे त गूगल में पहिरियों उहे स्टेट जूं ॿोलियूं अचनि, पर जेकॾहिं 103 ॿोलियुनि में सिंधी आई आहे त सिंधी कहिड़े मुल्क जी सरकारी ॿोली आहे? पर असां उन्हनि खे साबित कयोसीं त इहो जेको तव्हां पाथ लफ़्ज़ था चयो इहो असांजो पथ आहे, इहो तव्हां जेको एटम लफ़्ज़ इस्तेमालु था कयो इहो असांजो आतम आहे, इहो जेको पाटर ऐं पाट इस्तेमालु था कयो असांजो पाट आहे, हे असां इहो जेको मेन इस्तेमालु था कयो इहो असांजो माण्हू आहे, या डायरी इस्तेमालु था कयो इहा असांजी दिहाड़ी आहे।
जॾहिं हुननि खे साबित करियासीं हुनजो वाक़ई तव्हां त भला जी वाक़ई सही ॻाल्हि आहे ॿोली आहे वरी नामचाम स्के वारो लेक्चर क़बूल थो करे त भाउ दुनिया जी माउरुनि जी ॿोली आहे सिंधी वेठी अथव हिते पई अथव तॾहिं साईं सिंधी आई हुअ इहा माना इहा हिकिड़ो वॾो हिकिड़ो हलियो बहरहाल उन गूगल छा कयो आहे त हाणे मशीन ट्रांसलेशन जो साईं ऐदादी सिरिश्तो बंदि कयो अथऊं ऐं मूंखे अॻु में शक हूंदो हुयो त 10 सालनि खां पोइ गूगल ट्रांसलेशन का ढंग जी थींदी सिंधीअ जी पर हाणे जेको सिलसिलो लॻे थो त 4 या 5 सालनि में गूगल सिंधी ॾाढी गज़ब जी कंदी छो त हाणे न्यूरल नेटवर्किंग ॿोलियुनि जे तर्जुमे में आणे छॾी अथऊं ऐं हुन असांखां घुरूं कयूं आहिनि त हाणे हे बि शयूं ॾियो हे बि शयूं ॾियो हे बि शयूं ॾियो हाणे था अचूं पाण भेटाईपीडिया ते जेकॾहिं भेटाईअ जा सभ जो सभु रिसाला उते मौजूदु हुजनि तहक़ीक़ूं मौजूदु हुजनि जामी अचूं था तोते ट्रांसलेशन भला जे 3 सैंपल जेकॾहिं लतीफ़ जे बेत जा हिकु जॻह ते रखिजनि ऐं उन्हनि खे न्यूरल नेटवर्क में हलाइजे त 90% खां वधीक इंसानी दिमाग़ उन जी ट्रांसलेट करे सघे थो कंप्यूटर वारो मां यकीन सां सम्झां थो पियो त सुभाणे जेकॾहिं अल्बानवी ॿोलीअ में बि जेकॾहिं माना हे जॾहिं थियण खां पोइ जेकॾहिं अल्बानवी ॿोलीअ में बि जेकॾहिं को मिलंदड़ जुलंदड़ कीवर्ड 3 विझंदो लतीफ़ जो बेत हुनखे मिली वेंदो हुन जे ॿोलीअ में इहा आइडिया आई आहे जीअं मां चयोमांव त रिसालो असां कीवर्ड में आंदोसीं सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पोयों आइडिया कमु कयो हुयो मां सम्झां थो त लतीफ़ जो सॼो पैगाम इहो जेको पोएट ऑफ पीस आहे जेको पोएट ऑफ लव आहे जेको बकौल तो हुजे त आम माण्हूअ जो हीरो ठाहींदड़ आहे उन माण्हूअ जो उनजो जेको विज़न आहे उन जेको विज़डम आहे इहो दुनिया जे सभी ॿोलियुनि में थी सघे थो बशर्ती कि उन जे लाइ सिंसियरिटी ऐं जेका भेटाईपीडिया इहा ठही वञे त नो डाउट इन में तमामु वॾो ज़ख़ीरो आहे तमामु वॾो कमु आहे हिकिड़ी शइ तव्हांखे साईं गफ़ूर मेमन साहिब जे तवसुल सां मुंहिंजो चेयरमैन सां गॾोगॾु मुंहिंजो सुठो दोस्त बि आहे मां सम्झां थो साईं अची ऐलान करे मां ई ऐलान करे थो छॾियां साईं जी इजाज़त आहे त सिंधी लैंग्वेज अथॉरिटी खे माइक्रोसॉफ्ट जो साईं शेयर पॉइंट आहे जंहिंमें 15,000 टेराबाइट मौजूदु आहिनि तव्हां जेको चओ था कॉन्फ्रेंसूं वीडियो सिंधी लैंग्वेज अथॉरिटी ख़ुशनसीब आहे जो हुनखे स्काई बिज़नेस जा अकाउंट मिलियल आहिनि सो तव्हां जेकॾहिं उते वेही हिते कंहिं बि जॻह ते लेक्चर ॾियो मां चाहींदुमि तव्हां ऐं तव्हां जहिड़ा 1000 सॼे भले सिंध जा हुजनि सिंधी लैंग्वेज अथॉरिटी तव्हांखे अकाउंट पंहिंजो फ्रीअ में ॾियण लाइ तयारु आहे तव्हां जिते वञो तव्हां लेक्चर तव्हां करे सघो था पिया इहो को वॾो इशू आहे ई कोन मां सम्झां थो पियो त सिंधी लैंग्वेज अथॉरिटी में जेको डिजिटाइज़ेशन ऐं शाह जे रिसाले खे अॻु भराइप में जेको तव्हां सां गॾोगॾु असांजा वाइदा आहिनि मूंखे ॾाढो ई पितकड़ो लफ़्ज़ थो पियो अचे बहरहाल हिकिड़ी शइ जेका मुख़्तसरी आहे त असांजा हथ हाणे गूगल ट्रांसलेशन में शाह जे रिसाले खां वधीक हिकिड़ो ॿियो कमु आहे उहो इहो आहे त असां शाह जे रिसाले खे पहिरीं फ़ुर्सत में अरबीअ ॻाल्हि वॾी आहे अरबीअ ऐं फ़ारसीअ जे तानी पेटे खां कढी रोमनाइज़ 3 मेथड सां गूगल जे प्रोग्रामिंग में दाख़िल कयूं ऐं मां तव्हां सां दावा सां थो पियो चवां ऐं अॼु मां ऐलान थो कयां जो की तारीख़ यादि रखी छॾियो थी सघे थो 5 सालनि में तव्हांखे सिंधी ॿोलीअ जी डेमोग्राफिकल आउटरीच मिली वञे त सिंधी ॿोली दुनिया जे घणनि ॿोलियुनि में दाख़िल थी वियल आहे 100 साल अॻु में जीअं तव्हांखे मिसाल ॾिनुमि पाठ हितां जो वियो आहे पाट मोहो पाटर थियो आहे ॾिहाड़ीअ मां डायरी थियो आहे ईअं लतीफ़ जे बेतनि में अलाए केतिरा लफ़्ज़ आहिनि जेके ज़रूरी न आहे त को हितां इन मां विया आहिनि इहे सदियुनि जो सफ़र आहे जेको लतीफ़ जी ॿोली असांजी ॿोली तव्हांजी ॿोली दुनिया जे ॿोलियुनि में वई आहे पर हिननि फ़क़ीर माण्हुनि खे ख़बर ई न आहे हे था चवनि त असांजी ॿोली तरक़ीअ में न आहे मां दावा सां कयां थो कंप्यूटेशन जो प्रोग्राम में दाख़िल थियो हलां सॼे दुनिया जे कंप्यूटिंग ॿोलियुनि में 4 या 5 तरक़ी वारियूं ॿोलियूं अथव तिन में सिंधी अथव इहा पंहिंजे मथे में अहसास कमतरी कढी छॾियो सिंधी वॾो क़दुरु रखियूं वेठी आहे उन सिंधी ॿोलीअ खे हिन जॻह ते पहुचाइण जे लाइ तव्हां सभु गॾिजी जॾहिं हुन में ख़िदमत कंदव त मुंहिंजे ख़्याल में पोइ मशहूरु जुमिलो हूंदो आहे त ताइरीअ में जेतिरो तव्हां घणो गुड़ विझंदव ओतिरी उहा मिठाई थींदी असां नंढड़ी टीम आहियूं साईं सिंधी लैंग्वेज अथॉरिटीअ में
3-4 ॼणा हिकिड़ी हिन जॻह ते वेठा ऐं हिकिड़ी अदड़ी ॿाहिरि वेठी आहे। इन्हनि 4 माण्हुनि हिकिड़ो कसम खाधो आहे, 5 सालनि में असां सिंधी ॿोलीअ खे न्यूरल नेटवर्क जे कुख में दाख़िल करे वेंदासीं ऐं लतीफ़ जी ॿोलीअ खे उन जी अहिड़ी करे ॾींदासीं। तव्हां सां वाइदो अॼु मां नथो कयां छो त अहिड़ी सिचुएशन फ़िलहालु नज़र नथी अचे, बाक़ी दुनिया जे तक़रीबन 200 ॿोलियुनि में लतीफ़ जा जुमिला, लतीफ़ जी शाइरी, लतीफ़ जा कीवर्ड तव्हांखे मिली वेंदा हलिया इंशाअल्लाह ताला। जी लतीफ़ तव्हां